presented by RK Music. चाइना से एगो बीमारी चलल बा, पूरा बाये करे असर। चाइना से एगो बीमारी चलल बा, पूरा बाये करे असर। मुँह सटक नहीं चुमाली हवा, वायरस कोरोना के डर। मुँह सटक नहीं चुमाली हवा, वायरस कोरोना के डर। चाइना से एगो बीमारी बा चलल, पूरा बाये करे असर। मुँह सटक नहीं चुमाली हवा, वायरस कोरोना के डर। मुँह सटक नहीं चुमाली हवा, वायरस कोरोना के डर। मुँह सटक नहीं चुमाली हवा, वायरस कोरोना के डर। मुँह सटक नहीं चुमाली हवा, वायरस कोरोना के डर। हाँ, पसरेला ओइसे जैसे पसरेला हवा, बन नइखे पावत भैया एकर दावा। हो पसरेला जैसे ऐसे पसरेला हवा, बन नइखे पावत भैया एकर दावा। कोशिश जारी रहता दिन राती, होता न कवनो असर। कोशिश जारी रहता दिन राती, होता न कवनो असर। मुँह सटक नहीं चुमाली हवा, वायरस कोरोना के डर। मुँह सटक नहीं चुमाली हवा, वायरस कोरोना के डर। मुँह सटक नहीं चुमाली हवा, वायरस कोरोना के डर। मुँह सटक नहीं चुमाली हवा, वायरस कोरोना के डर। ओम प्रकाश दिलीप कहता रे बतिया, केहू के पजरा जनी सोटी हेरे संगतिया। सोटी हेरे संगतिया। ओम प्रकाश रंजित कहता रे बतिया, केहू के पजरा जनी सोटी है संगतिया। 1 मीटर दूरी बनाई के रखी है, चाहे हो अपन दोसर। 1 मीटर दूरी बनाई के रखी है, चाहे हो अपन दोसर। मुँह सटक नहीं चुमाली है बा, वायरस कोरोना के डर। मुँह सटक नहीं चुमाली है बा, वायरस कोरोना के डर। RK Recording Studio, Gopalganj.